के जब वो राणी नूणादे ने पूर्णमल के दोष लगाया, इल्जाम लगाया और राजा सुलेमान के आगे शिकायत करी, तो सज्जनों बताते, राजा सुलेमान ने पूर्णमल के कत्ल के हुक्म दे दिए। कह्या के जल्लादों ने अपने तेगे जब म्यान से बाहर निकाले तो नगरी में करलाट माच गया, पूर्ण ने ले चाहिए। जब इस बात का पता पूर्ण भगत की जन्मी माता राणी इंथरादे को लग्या, तो लेख उनको दो हाथों से अंधी बताता है। रोती हुई राजा सुलेमान के पास आ जाती है और अपना आंचल फैला के अपने बच्चे उस भगत पूर्णमल की जान बख्शने की भीख मांगती है, दरखास्त करती है राजा सुलेमान से। न्यू कहण लगी, महाराज, देखे, मन्नै तो एक का जाम्या था और तन्नै उसे के आज कत्ल के हुक्म दे दिए। मैं हाथ जोड़ती हूँ, पैर पकड़ती हूँ आपके, मेरे बच्चे की जान को बख्श दो। कैसे एक बात में पंडित जी ने क्या दर्शाया, क्या बताऊंगा। न्यू बोली, ओ कत्ता पूत ने न्यू बोली, देखे, पिता पूत ने मरवावे, यो तेरा कोन्या फर्ज पति जी, और मेरे पूर्णमल की जान बख्श दो, मेरी या है अर्ज पति जी। देखिए, एक बाप का ये फर्ज नहीं होता कि अपनी औलाद ने मरवा दे। पहले नंबर पे क्या कहती है रानी, दूसरा भी क्या कहता है? हमारे बीच में सुंदर गिरी जी महाराज पहुंचे हैं। यहाँ पर पहुंचने पर हम महाराज सुंदर गिरी जी का अटगामा की तरफ से हार्दिक अभिनंदन और स्वागत करते हैं। स्वागत है। चलो भाई, चलो। मन्नै पेट पाड़ के चामै सै हो, पेट पाड़ के चामै सै, लाड लडाते देख्या ना, आसा खिला छाती। कमेटी मेंबर 101 रुपये से आशीर्वाद देते हैं, मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। आशीष प्रधान जी 201 रुपये से और मान सम्मान करते हैं। प्रधान जी का बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। हमारे लिए बहुत ही आदरणीय हमारे अजीज इंदर सिंह बैंजो मास्टर जी 101 रुपये से आशीर्वाद देते हैं, मान सम्मान करते हैं। मास्टर जी को बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। हमारे लिए बहुत ही आदरणीय साथी कलाकार आनंद सिंह जाटी भाई साहब 101 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। एक और भाई रागनी प्रेमी 51 रुपये से मान सम्मान किया, भाई का तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। बोली, देखे पेट पाड़ के जाम्या था, कदे लाड लडा के देख्या ना, आसा चला छाती पे गेर, कदे चीड़ कढा के देख्या ना, माँ की गोद पाठशाला में कदे हरफ पढ़ा के देख्या ना, जो तो 12 साल रह्या भोळे में, मन्नै परा उठा के देख्या ना। इन आज तक बाहर जाण तै मैं दूंगी ब्रजपति जी। आइंदा से इसनै मैं अपने धोरे तै किते जाण नहीं दूंगी। ये भी इसकी जान बख्श दो मेरे कहण से। भाई हर्ष रंगा साहब सोनीपत से 101 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। हेलो, हमारे बीच में पंडित हरिओम शर्मा जी महीपुर से पहुंचे हैं। यहाँ पर पहुंचने पर अठगामा धाम दादा सोमनाथ मंदिर की तरफ से उनका हार्दिक अभिनंदन और स्वागत है। हरिओम शर्मा महीपुर, आओ जी महाराज। चलो, चलो, चलो। न्यू कहण लगी, महाराज, देखिए, जिसने यो दोष लगाया मेरे बेटे का है, उस जितनी पापण कोई औरत है नहीं। आपने एक बार तो सोचनी चाहिए। अक यो 12 साल का बच्चा और इसके इतनी काल में लागी और आपने विश्वास कर लिया उसने दुआ देखा। क्या कहती हो? क्या? नूणा दे खुद भरी पाप की। नूणा दे खुद भरी पाप की। फैल दिखा के तने छाए, राजा हो के न्याय ना करता, कित निर्दोषी कूख फले। एक बीमारी यारी हो सै, सौंक सौंक के कहीं चले, या तो फूल मल के दोष लगावे, करे खोट में आप करे। फूल मल के दोष लगावे। मतलब ये तो नहीं है, बात तो जाण बूझ के मत मरवाओ तेरी कोख आले ने। सियालकोट के राजमहल का तू मत भेड़ ताले ने। नादान उम्र पूरण के जाणे इस धंधे काले ने। अरे मारे कदे फिर पछतावे तू इस आने वाले ने। अर माँ ते बत्ती पूत मरे का, वो बाप ने हरजपति है। किसे का बालक जा अच्छा काम कर दे, उका नाम हो जा दुनिया में, तो बीरबानी न्यू कहा, अरे देखे मन्ने जाम रखा यो, मेरा दूध पी रहा, ज्यादा करया ही नहीं हो इतना बढ़िया काम। और जब बालक दोरो हो जा तो मैं उल्टा, और तो सेकंड एक नहीं लावे, न्यू कहा कि तेरा ही बीर समय के पाछे ले आई थी। चौथे नंबर पे क्या कहती है रानी?